यदि अहाँ सब चाहे छी कि विराट म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो लाल बटन के दबा के चैनल के सब्सक्राइब करूं और साथ में बेल आइकन के दबावे ला नहीं भूलू। अखन अहाँ सब सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति presented by विराट म्यूजिक। सुन के गोरकी सुन के पतरकी ऊपर से नीचा तक ससर देबऊ, ऊपर से नीचा तक ससर देबऊ। सुन के गोरकी सुन के पतरकी ऊपर से नीचा तक ससर देबऊ। देबही ककरो मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी ससर देबऊ गे। देबही ककरो मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी ससर देबऊ, पहना से पीठी ससर देबऊ, पहना से पीठी ससर देबऊ। अखन अहाँ सब सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। मलना बात तू हमारा गे डीजे पहिला बैठा कमर गे। छोरा सब मिल के तोरा बहिन के लेतहु नंबर पर नंबर गे, लेतहु नंबर पर नंबर गे। अच्छा मलना बात तू हमारा गे चल डीजे पहिला बैठा कमर गे। छोरा सब मिल के तोरा बहिन के लेतहु नंबर पर नंबर गे। लट लट करई छे फटफट बजाई छे पीठी के छौरी हम फोड़ देबऊ। देबही ककरो मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी ससर देबऊ गे। देबही ककरो मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी ससर देबऊ, पहना से पीठी ससर देबऊ, पहना से पीठी ससर देबऊ। अखन अहाँ सब सुन रहल छी मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। छोरा के मार झटना की गे सुन हमर तू गोरकी के। लभर पर आस रहो तोरा विश्वास रहो मलना बात तू न की गे, मलना बात तू न की गे। छोरा के मार झटना की गे सुन हमर तू गोरकी गे। लभर पर आस रहो तोरा विश्वास रहो मलना बात हमर न की गे। राइटर गगन तोरा शर्मारी तीस तोरा पजामा छोरी तोरा धल देबही देविंदर के मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी के ससर देबऊ गे। देबही ककरो मोबाइल नंबर त सुन पहना से पीठी के ससर देबऊ गे छोरी। रिकॉर्डिंग बाय विराट म्यूजिक मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।